चलनी के चालल दुल्हा सुप के झटकारल हो। कैसे कैसे परल ए दुल्हा हमरा पापा जी के पसंद हो। कैसे कैसे परल ए दुल्हा हमरा चाचा जी के पसंद हो। कैसे कैसे परल ए दुल्हा हमरा मामा जी के पसंद हो। कैसे कैसे परल ए दुल्हा हमरा भैया जी के पसंद हो। कैसे कैसे परल ए दुल्हा फूफा जी के पसंद हो। कैसे कैसे परल ए दुल्हा मौसा जी के पसंद हो। कॉलेज में पढ़त रहनी लफुआ गिरी पढ़ाई हो। पापा जी के हमार वरदी देखी के ससुर जी गइले लो भाई हो। खेत खरिहान देखी के मामा जी गइले लो भाई हो। दुतला के घर देखी के चाचा जी गइले लो भाई हो। पापा जी के हमार नौकरी देखी के भैया कैले पसंद हो। ऐसे ऐसे परनी सासू ससुर जी के पसंद हो। ऐसे ऐसे परनी